अबे रिहान दादू, न रे रिहान। अब हमन जाथन मंदिर। चल गाड़ी चला। बैठूं तब तो चलही का ना। पैसा धरे हे, पैसा धरे। हाँ, पैसा धरे दाऊ। दे कहीं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आप मन के भूमि व्लॉग में स्वागत हे संगवारी हो। त संगवारी हो, पप्पा मन ह खातू लेगत हे खेत में सीते बर। देख सकत। का करत हस छोटे? चिखला चिखला हो जाथे ना, पूरा कई रच गे हे। त ये जावत हे, भैंसी हरे और एकर पीला हरे संगवारी हो। हाँ, ये हमर गांव हरे, देख सकत हो। अरे बाबू हरे, कहाँ गे रहो बाबू? त संगवारी हो, मैं हो गेंव काम करे बर तैयार। अब काम करबोन, है नी? चल ना, आ जाना। ठीक हो गए। और बहुत ही घाम हे संगवारी हो, है नी? बहुत ज़्यादा घाम हे। और ये करत हन काम, ये तुलसी चौरा संगवारी हो। हो गए गमला मन, गमला मन रेडी। त संगवारी हो, मसाला तैयार कर डरिस। अब एमे मारबो बरस पानी गमला मन में। त संगवारी हो, ये चलत हे बरस पानी, ये देख सकत हो, बरस पानी करत हे। संगवारी हो, अब का काम करत बाबू हा? हाँ, ये समी के पेड़ हरे। एमे कांदी कचरा हो गे और संगवारी हो, मौसम के सेती पूरा खराब हो गे पत्ता मन ह, त एमे दवाई ववाई डाले लगही। और बाबू का करत हो बाबू? साफ करत हो कहाथे। देखो संगवारी हो, पूरा ये समी के पेड़ हरे, छत के ऊपर रख दे हन। ये जड़ हरे नहीं गए। ये जड़ हरे। हाँ, देखो संगवारी हो, एकर जड़ ला। बाढ़न दू भाई। जाम? हाँ, ये दे हरे, एकर जड़ ला देखो संगवारी हो, समी पेड़ के पूरा बाहर निकल गए है नी। ये दे, ये दे जाम पेड़ हे, खनहू मत कोई। जाम पेड़ हरे, हाँ, नर्सरी से लाने हन नी, त ये जाम पेड़ हरे बाबू। हाँ। जाम तो हरे। ये जाम पेड़ हरे कथे। का करत हस? चल बता। काबर, का करत हवस? घाम लग गया था, एक अच्छा यहाँ खड़े खड़े। हाँ? खड़े खड़े का करत हवस? घाम लग गया, अच्छा यहाँ मत। त संगवारी हो, हमन जात हन मंदिर, और ये हो गे रेडी मैं हा, और तय हो गे जी रेडी। ओके, एकदम। त हमन चलथन संगवारी हो मंदिर अब। अब सीधा मंदिर में मिलबे का। हाँ? देख ना पैसा तो निकाल के रखे। ले देखता। ई मन का रखे होबे। देखना तो तहूँ। अबे रिहान दादू, न रे रिहान। अब हमन जाथन मंदिर। चल गाड़ी चला। बैठूं तब तो चलही का ना। पैसा धरे हे, पैसा धरे। हाँ, पैसा धरे दाऊ। दे कहीं। चल। संगवारी हो, लइका मन आथे रे। हमन जावत हन मंदिर। अरे, ये हो गया ईटा भट्टा। तगड़ा ना? हरियर हरियर बाग बगीचा, फूले रे गोंदा के फूल, मन मोहि मारे मोरे पिया। एक नंबर लगथे ना हरियाली देख के, ये दे गचका गा। हाँ, त सियान मन का धीरे धीरे से चला ना गाड़ी। फास्ट लेग जाथस ना गाड़ी ल तेहा। अरे हरे संगवारी हो, देख सकत हो, ये हवे पार्क। इही पार्क में थोड़ा देर बाद हमन आबन घूमे ला, है नी? देखो संगवारी हो, हमर गाँव तेन के नजारा। अरे शिव जी के मंदिर है नी, थोड़ा धीरे चलाबे तो, थोड़ा स्लोली स्लोली स्लोली, बस धीरे धीरे। अरे वाह, मेला है नी? गाना वाना नहीं चलत हे। हाँ, अभी में गाना नहीं चलत हे, पहली मंदिर ले आ लेथन, है नी? ये जावत हन तेल ले बर, सरसों के तेल, शनि मंदिर आथन त संगवारी हो। दो ठन सरसों तेल। छोटा वाला। सरसों तेल। 40, 40 दूने। 22 दूने 44। 22 दूने 44 और पाँच के अगरबत्ती दे। और एक ठन माचिस। आप मन डहन के रुपया मिलथे सरसों तेल, कमेंट करके बताहू। हमर डहन 22 रुपया ना। देखला, देखला न त। आ? अबे धोवत हे गोड़। महूँ धोहूँ। चल, लेन जाना था। आ गेन संगवारी हो शनि मंदिर। जय शनि देव संगवारी हो। एकदम हवा चलत हे संगवारी हो, आकाश का दिया विया नहीं है ना? इधर से बस। ये दे। चल। जय शनिदेव। पर ही अब बहुत हवा चलत हे संगवारी हो, त ये दे अगरबत्ती ल बारे बर थोड़ा ये होवत हे, है नी? ये नहीं चलत हे। अरे हो, ये जल गया अगरबत्ती, है नी? त पूजा करत हन। जय शनिदेव भगवान, जय शनिदेव। आगेन पार्क ना। देखला ना घुमा कैसे चारों मुड़ा। चल, चल, चल। त संगवारी हो, हमन आगेन मंदिर से घर। त अब सुबह से चालू कर रहे ना वीडियो बना के, थोड़ा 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 थोड़ा, तब हो गे शाम संगवारी हो। देख सकत हो बेर डूबे ल जावत हे। त संगवारी हो, मैं ह अपन वीडियो का करथौं यहीं तक एंड। त चैनल में नया हो ते सब्सक्राइब कर दू और लाइक करू और कमेंट करके बताहू कि आज की वीडियो कैसे लगी संगवारी हो। तब मिलथन हमन ह नेक्स्ट वीडियो में संगवारी हो। धन्यवाद संगवारी हो, आप मन के बहुत मया दुलार के, है नी। और इसने मया दुलार बनाए रखू भाई, और जितना हो सके ते ज़्यादा से ज़्यादा शेयर करू, है नी। तो ठीक है संगवारी हो, चल मिलथन हमन ह फिर अगला वीडियो में। धन्यवाद संगवारी हो।